इब तू जाणै, तेरा काम जाणै। हेलो। हेलो। हाँ जी। कित है? घर नै हूँ, और कित हूँ थी? यार, मैं इंतजार करण लाग रहा हूँ तेरा, बंसारा होटल में आ जा, बता। कोई ना, आई, वेट करवा। जल्दी आइए। इतना उतावला ना होवे, आ जाऊंगी। तो जल्दी आ जा, उतावला तो होना पड़े है। ठीक। रिद्धि। हाँ माँ। वो ले, आज सुखी का बर्थडे है और तू उसने गिफ्ट देगी तो अच्छा लागेगा। थारे बीच में जितनी भी गलतफहमी हुई है ना, सारी दूर हो जाएंगी। वो तेरा इंतजार करण लाग रहा है होटल में। माँ, बावली हो रही है के तू? वो मेरा इंतजार ना करे, और उसने जिसका इंतजार था, वो उसके धोरे पाओगी। ना, वो उसका इंतजार कोनी करता, छोड़ दी वा। और उसने न्यू कहा है कि माँ, प्रीति ने भेज दिए तावली सी, उसकी खातर बढ़िया सा सरप्राइज धर रखा है, एक बढ़िया सी पार्टी देगा तने, थारे सारे गिले शिकवा दूर हो जाएंगे, समझ गई ना? पर माँ, जाणा कित सै? मन्ने के बेरा, वो कित इंतजार करे मेरा? एसजी होटल में जाणा है, ऑन रोड के ऊपर पाओगा, बाकी तू फोन कर लिए, नंबर तो होएगा। ले, और उसने जाके गिफ्ट दे दिए। अब सुथरा चेहरा बना जी, ठीक है? ठीक है माँ। जल्दी चली जा, बाट देखे वो, हैं? कुछ तो गड़बड़ है। ये इतनी मीठी क्यों बोलै आज? कदे दोबारा तै माँ बेटे कोई प्लानिंग तो ना कर रहे? हेलो। हाँ जी। कित रहगी? बस आई 5 मिनट में। कोनी लिकड़ी के मैं? बस लिकड़न लाग रही हूँ। आ जा यार। ठीक। चल ठीक है, जाती जाती वो गिफ्ट भी दे जाऊँ। बेबे, चालां के? बहुत देर हो ली। तो चाल पड़ांगे, तन्ने के तगाजा है, कुछ काम है तन्ने? काम तो कोनी, 3 घंटे हो लिए, इब्बी भी वार ना होई। तो 3 घंटे क्यां में होगे? ईब तो आए थे 1-1.5 घंटे पहला। लाग रहा तगाजा। आ तो लेण दे उसने, बाथरूम में बड़ रहा कितनी देर का। लिकड़ आओगा के इब? अरे के हो गया? होवे के था? अड़े बिठाण खातर बुलाए थे के हम? के बात? अड़े बिठाण ती बुलाए थे के? भूखी बड़बड़ावे मेरे हिसाब तै। किमे खाण का मंगा लेंदी यार इतने। हमने तो कोनी भूख लाग रही, इसने वार होण लाग रही है। 10 बार कह ली ना, चालां, चालां। वार आ रहा मरे ओड़ा ने। अर किमे खाण का तम मंगा लेंदे, या तो बेरा जिसी है। आड़े हम किमे खाण खातर कोनी आए, या थारे ते मिलण आई है। अरे इसकी तो देखी जाएगी, पर साली का उलाहना नहीं उठाएगा। साली का तो उलाहना पाछे तारता रहिए। नू बता दे के करेगा, नू ये बातां में बहलाए रहोगा के सारी हाण? तो फिर के करना है बता? तन्ने नहीं बेरा के करना है, तेरी वा लुगाई उस घर ते जावेगी अक ना जावे? देख्या, कर दिया ना भट्ठा गोल। अच्छा भला मूड की माँ बाणे करणी है करणी। अर रही उस लुगाई की बात, बांध दिया था उसका काम भी मन्ने, पर वो कह्या करे ने, आंधे की माखी राम उड़ावे। काल तो वा चाचा ने बचा ली, पर चाचा कितने एक दिन बचावेगा, मन्ने न्यूए देखणी है। पर इब उसकी गेला इसा काम करूंगा, मेरी शक्ल देखते ही डर लाग्या करेगा उसने। बातां ने जलेबी की ढाल मत घुमावे, साफ साफ बता दे के चाहवे है। मन्ने तेरी बहू बनावेगा कि ना बनावे? बहू बनाण खातर तो यो काम करण लाग रहा हूँ। उसने साली ने कोठा पे छोड़ के आऊंगा, वा भी के याद रखेगी, किसे खानाबदोश तै पाला पड़्या है। सही होया, तेरे मेरे बीच में कुछ ना होया, नहीं तो मन्ने सारी जिंदगी पछताना पड़ता कि मन्ने किस नामर्द गेला मन्ने अपनी सारी रात खराब करी। साली छिनारे। सोचिए भी ना हाथ ठाण की, नहीं 2 मिनट लागेगी बाबू धोरे फोन करती होण, और तेरे सारे काले चिट्ठे खोल दूंगी। किस धंधे आली गेल अपनी रात रंगीन करण लाग रहा है। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे ते धंधे आली कहण की? धंधे आली है ना, तो धंधे आली कहूंगी। इतनी हिम्मत। चुप, कती चुप। जब मियाँ बीबी बात करते हो ना, तो पराई औरत ने बीच में नहीं बोलना चाहिए। मेरी बेइज्जती करी थी ना, कह इसतै माफी मांगे। माफी? और तेरे तै? मेरी जूती भी ना मांगे। रुक, सॉरी यार, देख। तू नहीं, या। श्वेता, माफी मांग। क्यों मांगू मैं माफी? बोल इसने, माफी मांगे, नी बाबू धोरे फोन मिला के सारी बात बता दूंगी। श्वेता, माफी मांग ले। मैं ना मांगू। जब मन्ने कह दी ना, माफी मांग। सॉरी। न्यू नहीं, पैरां में पड़ के। यार, मांग तो ली माफी। ज्यादा मत बोल, जल्दी कह इसने। मन्ने माफ कर दे। ठीक सै। प्रीति, देख, मेरे तै गलती तो हो रही है, मैं मानू हूँ, पर और भी इसी बात है जो मैंने तेरे तै लको राखी है, और वे मैं तेरे तै बताना चाहूँ। तो बोल। चाल मेरे गेला। चल। बोल जल्दी। देख प्रीति, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और मन्ने इब रियलाइज हो गया कि मन्ने जिंदगी की सबतै बड़ी गलती करी है थारे दोनों के बीच में आके। तू ले जा तेरे पति ने, मन्ने कोनी चाहिए। के करूंगी मैं उसका? राख तू ए, मन्ने ना जरूरत इसे पति की। और वैसे भी वो हिजड़ा है, राख तेरे धोरे ही। सोकी। ओ। प्रीति कित सै? प्रीति? कित सै? मन्ने के बेरा चाचा? कित है प्रीति? चाचा! मन्ने ना बेरा। कोनी बेरा तन्ने? कित है प्रीति? इसको क्यों मार रहा है? प्रीति कित है? चुप हो जा। जल्दी बता, जल्दी बता, प्रीति कित है? खोल ने, खोल ने। प्रीति, प्रीति। आराम से। मन्ने नू बता, या मुसीबत तन्ने बुला ले है या खुद चाल के तेरे धोरे आवे है? मुसीबत मेरे धोरे खुद चाल के आवे है। उसने न्यू बेरा है कि मन्ने बचाण आला बैठा है। इसा ना हो किसे दिन मैं किते बिजी हूँ और पीछे तेरे किमे हो जाए, सारी दुनिया का आग लगा दूंगा। आप किसी बात करण लाग रहे हो? आपके होते हुए कोई मेरा बाल भी बांका ना कर सके। ये बालक वाली हरकत छोड़ दे। बालक? आपने पसंद है बालक? मन्ने? बालकां तै तो मन्ने इतनी भयंकर नफरत है। ये जब पड़ोस वाले बालक चिल्लावें ना, बोलें हैं, इनकी आवाज तै भी इरिटेट हूँ मैं। तू प्रेग्नेंट तो नहीं है? ना ना, मैं तो आपने वैसे ही पूछूं थी। एक काम कर। हाँ। आराम कर तू, मैं तेरे खातर किमे लेके आऊँ। ठीक। जै इसने बेरा लग गया तो मैं कित जाऊंगी? ओहो, के बात है, आज तो घणा ही प्यारा आ रहा है। मैं भी न्यू सोचूं, अक न्यू तूफान होया क्यूकर आण लाग रह्या है। के है यो? मेरे ऊपर हाथ किसा उठाया तन्ने? हाथ किस तरह उठाया? के सोचो तुम माँ बेटा? के चल रहा है तेरे दिमाग में? दर्द होवे के? बता। के कर दिया इब हमने? क्यों हमारे पीछे पड़ रहा है तू? मेरी बात सुन कान खोल के। इब तक तो माफ कर राखे थे, सिर्फ बेरा क्यों? मैं सोचा करता, मैं कोई बात कोनी, घर के माणस है। आज तो उसके खरोच आ गई है, अगर आज के बाद उसके मुंह तै आ की आवाज भी आ गई ना, तो थारा दोनों का वो हशर करूँगा, खाने कुत्ते खीर। तड़पोगे तुम, खून के आंसू रुवा दूंगा तुमने, समझ गई? मैं तो समझ गई, शायद तू भूल गया अक रिश्ता में कौन किसका के लागे है, याद दुआना पड़ेगा। और ना तो फिर जेठ जी तै बतानी पड़ेगी, इस घर तै बाहर धक्के मरवा दूंगी तेरे। चल, एक काम कर, कह, देखांगे तेरे धक्के लागेंगे या मेरे लागेंगे। तेरी सारी वीडियो पड़ी है मेरे धोरे, तेरी सारी वीडियो पड़ी है मेरे धोरे, एक एक। जो तू आकर न्यू करया करती ना, वे भी दिखा दूँ? ना, अपने दोनों के बीच की बात है ये तो। और आप चिंता ना करो, मैं छोरा ने समझा दूंगी। लास्ट वार्निंग है, अगली बार मौका कोनी दूंगा, सिर्फ चौका मारूंगा, समझ गई ना? समझ जाइए। तन्ने ठीक ना करे विक्की, असल तो मेरा ही खून खराब हो रहा है, जिंदा क्यों छोड़ दी वो? ताऊ, ये कागज रेडी हो गए हैं। छोरी, तेरे तै कै बार कह ली, तू ये कागज लेके आड़े घर में मत आया कर। अरे, प्रॉपर्टी का मामला बड़ा गोपनीय हो सै, ठीक सै? मैं ऑफिस में आ जाता, उड़े देख लेता। ताऊ, आपकी सारी बात ठीक सै, फिर न्यू बताओ, किल्या के कागज सै और कितने करोड़ की होवै सै, अगर इनमें किमे गड़बड़ होगी तो आप तो मन्ने ही कहोगे ना। तन्ने क्यों कहूँगा? न्यू बता, तू प्रोफेशनल है, तेरा काम सै, पर एक चीज जो समझाना चाहूँ, उसने क्यों ना समझती? अरे हाँ। के सै यो? तेरे काम का सौदा कोन्या, आराम तै बैठ जा। देख, मैं तन्ने बताऊं, प्रॉपर्टी के मामले इतने कॉन्फिडेंशियल होया करें, ठीक है? जब किसी ने आड़े बेरा लाग गया, 100 कान उठेंगे। ताऊ, बात तो मैं फोन पे करना चाहूँ थी, पर वो रेंज रांज की प्रॉब्लम थी, जहाँ म्हारी ना कर पाई, तो मन्ने सोचा घर नै चाल पड़। चल कोई बात ना, आज तो आगी है, आगे ध्यान राखिए, घर नै मत ल्याया करिए कागज। ठीक सै ताऊ, आगे तो कोन ल्याऊंगी। तन्ने न्यू बेरा है कितने करोड़ां की प्रॉपर्टी है, आड़े कुणबे आळां ने किसी ने बेरा लाग गया, मेरे चिथड़े पाड़ लेंगे। और ऊं भी मेरे घर में के चक्रव्यूह चाल रहा है, मेरे समझ में ना आ रहा। ताऊ, जब समस्या खड़ी हुई है तो उसका समाधान भी मिलेगा। आप चिंता मत करो, ज़्यादा चिंता करोगे ना तो आप बीमार हो जाओगे। ठीक सै, फिर मैं चालूँ हूँ। और हाँ ताऊ, एक बात तो बताना भूल गई। के? आपका भतीजा आया था ऑफिस में, वो न्यू कह था कि प्रॉपर्टी कागज किसके नाम, भाई कद होंगे, वो शायद अपने नाम मेरा भतीजा वो शौकी आया था? हाँ, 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 वही। उसकी इतनी हिम्मत, ओड़े ती जाण लग गया। तेरे तै एक बात समझाऊं, आइंदा अपने दफ्तर के बारणे तै भी मत फटकण दिए उसने, ठीक है? ठीक है ताऊ। हाँ। मन्ने तो न्यू सोचा था आपका भतीजा है, आ गया। हाँ, कोई बात ना, मेरा भतीजा सै वो, पर सारे आदमी एक जैसे ना होया करते। ठीक सै ताऊ, आप जिस तरियां कहोगे ना, मैं तो उसी तरीके से कर लूँगी। ये कागज ले जाऊँ हूँ और लॉकर में धर दूँगी। हाँ, ले जा, धर दिए। अरे, तेरे के हो गया? मन्ने न्यू बता, कौन थी या भैंस? अर मन्ने पक्का बेरा सै, तेरे तै ब्याह करण खातर आई थी। अर या के बोल्या करै वो, पेपर ले रही थी गेल ए। ए, कुछ ना, या ऑफिस की थी। मन्ने बेरा पाट गया, तू मेरे तै तलाक लेगा और मैं आड़े रहूंगी, मैं किते ना जाऊं, तेरी छाती पर न्यूए मूंग दलूंगी मैं। और तू जिद्दे घर नै ना डट्या करदा ना, लेके क्याहें क्याहें का बहाना, अर आज मैं ओड़े जाऊं सूं, आज मैं ओड़े जाऊं सूं, और जाया करदा इस भैंस धोरै। आज सही तरह दूध का दूध और पानी का पानी छिन गया। मत न्यू ना पकड़े। बोल के। अरे, ओ पत्थर। या बात सच्चाई थी ना? तो डट जाओ। डट जा। क्यों डट? पाथर ना, तेरे के मैं समझ में आमती तो। चुप रहा कर। अच्छा, मेरे मारण भाजै सै, न्यू ना डरूं मैं, मैं भी जाऊंगी, ओड़े ही जाऊंगी बे। हाँ तो जा, चली जा। किसी बीमारी का फंस गया, मेरे ना के पकड़ के बैठ जैसे यार। किसके गीतां में जाऊं बिना खाए? आज उसके गीतां में चली जा, आज उसके नू चली जा। जिद्दे भेज्या करता मन्ने यो। आज उसका छोरा हो रहा, आज उसकी थाली फोड़े, आज उसका भात गाया, और आज उसका नू करया। अरे इसका जाया करता तू। लागी रह तू। मन्ने बेरा पाट गया आज। हाँ। और मैं भी कित्ते भी ना जाऊं, घरां बैठूंगी। अरे मत जाइए, तू अपनी कैसेट ने चालू रख। बस। तेरा तो ये सारी उम्र का यो एक काम सै। चल के जाऊंगा, चल। यार, उस दिन का मेरा इतना खून खौल रहा है। उसकी किस्मत अच्छी थी जो वा बच गई ना, मेरा तो इसा जी करा था ना उड़े जान तै मार दूं। यार, शुक्र मना, उस दिन आपां बच गए, नहीं सारे जेल काटां रे। हाँ, जेल काटां रे। बेरा नहीं उसका वो चाचा क्यूकर आ गया एट ए टाइम। या मन्ने न्यू लागे है, उन सब की चाल थी। कुछ ना बेरा, असल में है वे 420। मेरा तो सब यो एक काम रह गया यो, है ना? लग गया तन्ने टाइम आण का? अरे मेरा टाइम तो देखे जा, के करया तन्ने वो? के करया मन्ने? कम तो कम जो मारनी थी तन्ने, जान तै तो मार सके थी। एक बात बता, मेरा बस चालता ना तो उसने जान तै मारती, मन्ने के बेरा था वा बच जागी। कुछ करण तै पहले एक बार कम तै कम किसे साले की राय तो ले लिया कर, सलाह तो ले लिया करे। इन बातां ने छोड़, उसकी इतनी औकात होगी कि वा मेरे तै माफी मंगवाओगी? वा बात ना है। अरे नीरू, या तो पागल है, कम तै कम तू तो समझा सके थी इसने। अरे न्यू बता दे। पागल हो रहे हो तम। तेरे पे कोई माफी मंगवावे, वो मन्ने भी मंजूर कोन्या, मेरे भी छो उठे है। पर कम तै कम इतना तो सोच ले, जब मारनी थी तो उसने जान तै मार देंदी तू, रांद कटो। ये बुआ दिलवाड़ा काम कर दिया, किसे भी खाते की नहीं छोड़ी तन्ने, इसी तीसी कर दी सब क्याहें की। अपनी ओड़ तै पूरी कोशिश करी थी उसतै मारण की, मन्ने के बेरा था कि उसके कर्म इतने अच्छे लिकड़ेंगे, अक वा जिंदा रह जागी। ये बात आराम तै कर ल्यो, क्यों रोला करो हो? हम रोला करां हां? यार, मैं सिर्फ इतना ही कहूँ तन्ने, सारे प्लान की ना इसी तीसी कर दी। मन्ने भी तो कुछ सोचा होगा। तू न्यू बता दे, ना चाहती के कि उस घर में बहू बन के आवे, उस घर पर मेरा राज चल रहा है, सारी जमीन जायदाद प्रॉपर्टी, यार मैं किस खातर करण लाग रहा हूँ, न्यू तो बता दे। तो मैं सब कुछ चाहूँ हूँ, अर इतना कुछ चाहूँ, जब ये तो इतना बड़ा काम करण चाली थी। मन्ने उस टाइम पे इतनी सी भी परवाह ना थी कि वा मरेगी तो बाद में म्हारा क्या हाल होगा। बस मैं उसने तेरे लवे ना देख सकती। तो कौन लागे लवा उसके? या बात यू कह दी है, दोबारा मत कह दिए। मन्ने तेरे ती सिर्फ एक ए बात कही थी कि मेरी जिंदगी में कोई रहेगा तो श्वेता सिर्फ तू। मन्ने किसे तै कोई भी मतलब नहीं है। वा लुगाई साली काल की मरती, आज मर जाओ चाहे। देख, मन्ने बेरा है, अक तू यो सब कुछ जमीन जायदाद की वजह तै करण लाग रहा है। यार, पर मेरा खामखा ही दिमाग खराब हो गया, मैं के करूँ, न्यू बता दे। आधा काम छोड़ दिया तन्ने, और जो मैंने सोची थी नी, वो काम हुआ नहीं। तो मन्ने के बेरा था अक ऐन टाइम पे उड़े तेरा चाचा आ जागा। मन्ने सपने आवे थे, अक मैं चाचा ने कह के गया था कि हम उड़े पावांगे आज ये। तो उसने क्यूकर बेरा लाग गया कि हम उड़े हैं? सारी रली भगत है उनकी, बेरा कोनी तन्ने। चाचे की के क्या उसने चल। साली औरतें, गंदी औरत है वा। देख, तू छो ना ठावे खामखा ही, शांत हो जा। अर मानू मैं, मेरे तै गलती होगी, पर के करूं, मेरा छो उठे जब मैं हाइपर हो जाऊं, तो मेरा आपा ना बस में रहता। हाथ जोड़ूं मैं, मान जा अगर, इस छो तै मन्ने बहुत भुंडा डर लागे है। अब मन्ने मेरा हलवा छोड़ दे, जो कुछ करना ना मन्ने कर लेण दे, ठीक सै? बीच में कुछ भी फासरे मत तोड़ दिए, ऐसा उल्टा पुल्टा कोई काम ना कर दिए कि सारा करया करा गुड़ गोबर हो जा। ठीक है, मैं ऐसा कुछ ना करूं, लास्ट टाइम माफ कर दे। के यार? अच्छा। न्यू बोल रहा है, न्यू बोल दे, सारा समझा ना तो इसने, मेरी के बात माने यो? या कुछ ना समझावा, मन्ने ना तो मानी। गुस्सा ना करया कर इतना। तो तन्ने तो तन्ने मान ली इसकी। अच्छा ठीक है, ना करती आगे तै गुस्सा। तो चल देख, सारा मूड की स्थिति होगी थी, चल थोड़ा हांड लेंगे यार, दिमाग शांत हो जाए। तेरे धोरै आए पाछे तो जी राजी रहो। आजा। ले, ले बेटा, ले। हे, ये चोट क्यूकर लागी तेरे? वो पड़ गई बाबू, आपने बेरा है, आजकल के बालक ध्यान तो राखें कोनी, देखेंगे कित ओड़ और चालेंगे कित ओड़। पैड़ कलिया में पड़ गई, फुड़वा लिया भोभरा। तो बढ़िया ध्यान रखा कर, बालक सैं ये। आपने बेरा है जेठ जी, ध्यान चाहे कितना ही राख ल्यो, कहणा तो इन्नै मानना नी। मन्नै कई बार समझा राखी है या, अक थोड़ा देख के चाल्या कर। ए बेटा, थोड़ा ध्यान राख्या कर। देखिए कोड पट्टी बंध रही है तेरे, हैं? कोई ना बाबू, आगे तै ध्यान रखूंगी। हाँ, जा, कर ले आराम। किमे थोड़ा बहुत किमे बणा के दे दे इसने, देखिए कितनी चोट लाग रही है। ए, के बात होगी बहू के? कुछ ना, वो जेठ जी, इब ये गोली दवाई खाई है, हो सके गर्मी होगी होगी, मैं संभालू हूँ। हाँ, देख, ध्यान राखिए उसका। कोई दिक्कत कोनी। ये उल्टी किसी लागी? सब ठीक तो है? हाँ माँ, सब ठीक है। वो चोट लाग रही थी अर दवाई ली ना, उनकी स्मेल तै हो रहा है। पक्की बात है या और कोई बात सै? इब्बे बता दे ना, बहुत महंगा पड़ेगा फिर। सच में माँ, यही बात है, और कोई बात कोन्या। भगवान तै दुआ मनाइए कि यही बात हो, ना तो तन्नै मेरा बेरा है ना, इस घर तै धक्के देती आनी बार नी लागेगी। मन्नै तो एक ही बार प्रूफ करना है कि मेरे बेटे के बीच में और तेरे बीच में ऐसा कुछ नहीं है। समझ गई होगी? हाँ माँ, पर आप सोच रहे हो ना, इसा कुछ कोन्या। हाँ तो अच्छी बात है, मैं कद कहूँ हूँ कि इसा है, तो इतना जोर क्यों दे रही है इस बात पे? जोर ना दे रही माँ, मैं तो आपने बताऊँ हूँ। एक काम कर, चाल लाग्गे हाथ ही तेरे टेस्ट करवा ल्यां, शायद उसमें बेरा पाट जा अक तेरे कोई दिक्कत है, गोलियां तै कुछ हो रहा है। ना ना माँ, टेस्ट की जरूरत कोन्या। क्यों? मैं ठीक हूँ। कान खोल के सुन ध्यान तै एक बात, तन्नै भी बेरा है कि अगर जै ऐसा कुछ होया तो मेरे बेटा का कोनी, और वो किसका है, मन्नै बेरा पाट गया तो तेरी सेहत खातर अच्छा कोनी, और शायद हो कोनी उसका खातर भी, जो भी है, समझ गई ना? अरे एक काम कर, ये पट्टा नै खोल के बगा दे और घर का काम कर ले, भतेरा हो गया। गोली कोन लाग रही ना, इतनी मरी है तू, नसीब में धरी थी। जो सच में टेस्ट करवाण लाग जाती तो के होंदा? ना ना, तन्नै बात संभाल ली प्रीति, ऐसा कुछ ना होवे। ले बेटे, चाय बना के ले आई हूँ, और थोड़ी सी ले ले, पकड़ तावली सी। माँ, कोन्या पीणी मन्नै। क्या हो गया? उल्टी लागे है। ओहो। अच्छा, अच्छा, भगवान ने म्हारी सुन ली। दिखा, ले दिखा। के सुन ली? सही। अच्छा, जिद्दे उल्टी आवे तेरी, मैं समझ गई, इस घर का वारिस आओगा। बेटी, तेरा लाख लाख शुक्रिया सै, अक तन्नै इतने दिन में अर म्हारे घर में खुशी का माहौल सुणाया। माँ, बावली हो रही है के तू? ना ना बेटी, मैं ना आंगनबाड़ी में आपे जाके कह आऊंगी, तीसरे महीने में टिक्का लागेगा। न्यू बता दे, कै दिन का सै? दिमाग में किमे है कोन्या? ए, मेरा तो खुशी ही खुशी हो रही है बस। खुशियां की मारी मैं तो लाड्डू बांटूंगी भारे भारे। अक म्हारे घर में नन्ना मुन्ना आवेगा और मैं दादी बनने वाली सूं। इसके लाडुआं की लाग रही है और मेरे जी की बन रही है। और बेटी, एक बात और सै, जिब तो तू एकली थी, अर इब बालक भी पड़े सै, तू अपना ध्यान राखिए खाण पीण का। ये पतले पतले हाथ सै ना, ये काम कोनी आवैंगे। खाणे में बताऊं बेटी, के के खाणा तन्नै इब? खीरा, केले, पपीता, और के दही निरणा बासी, और चूरमा, और दूध। एक लोटा तो पिए पी जाइए बेटी, धक्का तै। ठीक सै, जिद्दे तेरी सेहत बनेगी। ए माँ, रुक जा ना, भौंकण लाग रही है ये जद की, भों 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 लाग रही है। हाँ, मन्नै बेरा बेटी, सिर भी दुखता होगा तेरा। ए बेटी, बेरा कोन था, बस कोई बात नहीं, गलती होगी। तेरे ते तो गलती होगी, मैं क्या करूँ इब? अरे बेटी, बताऊँ, झाड़ू ना काढ़िए, बोझ का काम ना करिए। और मैं तन्नै कहूँ, इस घर में ना बड़ी मुश्किल तै वारिस आण आला है, बड़ी मुश्किल तै वारिस। मैं तो तरस गई थी जमा न्यू लल्ला लल्ला लोरी करण नै। और मैं उसनै खिलाया करूंगी, कंधे बिठा के ले जाया करूंगी, और सारी गली में किसे नै हाथ कोन लगाण दूं मैं। और है ना, मैं खिलाऊंगी। अर इब जाके ना मनीता ने बताऊं हूँ, आपां दादी बनने वाली सां। माँ, सुन तो। तो सुन मेरी, किसी बात करना री बेटी, मैं के कोई वा सूं, मैं समझू हूँ ठीक सै। हलवा कोनी बना के ल्याऊँ, और एक मैं बना के ल्याऊंगी तेरी खातर। पंजीरी बना ल्याऊँ थोड़ी सी, थोड़ी सी ना, ना, ना। तो? माँ ते ना बताइए किमे भी। अच्छा, उसने जरूर कह दूंगी अक म्हारा न्यू न्यू आवेगा। बस, ठीक सै, मैं चालूंगी और तू आराम कर लिए। ओहो हो, जान दे, बता दूं। या बावली मरवाओगी के? बैरी तो है ही है, दिमाग ते भी फैल दिखे है। इब के करेगी तू? इन गमल्यां में तो फूल खिल गए, पर इस आंगण में कद्दे नहीं खिल सकता। मनीता, सारा टोह आई बता, अर तू आड़े बैठी सै, इतनी बड़ी खुशखबरी अपणा घर में बहुत दिन तै आई सै। अर मैं तो कई दिन की बाट देखण लाग रही थी, तू दादी बनण आली सै, अर मैं भी। के बोलण लाग रही है? अपणा छोटी बहू का ना बालक होवेगा, और उसका भी ध्यान रखिए, काम ना करवाइए उस पे। बालक होंदो है, फिर वो तो नट थी। हाँ। इतना भुंडा मुंह क्यों करया इतनी बड़ी खुशखबरी पे? न्यू क्यूकर हो सकै है? हाँ, मैं खुश हूँ। मैं न्यू कहूँ, मेरी सुण, तन्नै इबे काजू कतली नहीं बांटणी सै, हाय पड़ जाएगी लोगां की। हाँ। मैं समझू हूँ। अरे, और क्या था? अच्छा, टिक्का लगवा के ले आंगनबाड़ी में, नाम भी चढ़वा आइए, कदे ना लेट हो जा। चिंता ना करे, टिक्का तो इसका इसा लगवाऊंगी, जिंदगी में उठे नहीं पाओगी कदे। के? टिक्का, टिक्का। हाँ, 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 वो ही लगवाना। और कार्ड बनागा, कार्ड बड़ा सारा, वो बनवा लाइए। और मैं जाऊँ तेरा जेठ ने और बता आऊँ, ठीक सै? हाँ। क्यूकर हो सकै? मेरे ते तो वा नाटै थी। सुख की तो बात करनी पड़ेगी तो। देख ले, ये उरा खड़ी है, मैं जोशी मेरे गेल गेल आवा, तू तावली आ जा। सोकी, मेरा छोरा ना बुला दे एक बार। सोकी! मन्नै कोनी बेरा, मैं चली जाऊंगी सांझी पै तो, तू अपनी बहू का ध्यान रख लिए, बस बता दिए तन्नै, एकली नहीं छोड़नी सै। और सुन, उनका कीर्तन में भी जाऊंगी मैं। सोकी! हाँ, हाँ, उसकी बुआ ने तो पाछा बुला लिए। तू इतना ना दिमाग चलावे, कमजोर हो जाएगी। वो खुशी आव है ना, तो मैं घणी खुश हूँ, बहुत घणी। हाँ, हाँ, मन्ने बेरा है, इबे डीजे कोनी बजाना, तन्ने 20 बार कह ली। क्या तो कोनी तेरे में दिमाग है? मैंने कोई इबे किसी ने बतानी है कोनी। कोनी बतानी। हाँ, बस ठीक सै, आजा तो। हाँ। सोकी! नीचे पड़। कितने रुक्के मार लिए? कान में लात ठोक रहा है, हैं? सुनाई कोन देता तने? तो के बात होगी माँ? आराम तै ही बता सके, आंधे थप्पड़ मारे, कोई बात सै या? या बात तो मन्ने पूछनी चाहिए। घर में इतनी बड़ी बात होगी और तन मेरे ते बताना भी मुनासिब ना समझा। कौन सी बात? के हो गया, नू तो बता। गोल गोल घुमाण लाग रही है। देख, शांत हो जा, बैठ के बात कर। बैठ रखी है, तन्नू बेरा है? वा प्रीति माँ बनने वाली है। और तू तो नू कह था ना, माँ, मेरे तो वा पसंद ही कोनी। अरे, इतनी बड़ी बात कम तै कम मेरे तै बता तो देता। तेरा दिमाग चाल लिया के माँ, बावली होगी? मैं बावली हूँ? मुंह माई बकण लाग रही है। बाबा, तू हो गया, तेरे भेजा पर पत्थर पड़ रहे हैं। सुन, तेरी ताई ने बताई है मेरे ती, और ऊँ भी, वा कल उल्टी गेरे थी, फिर मेरे नू होगी। मेरी बात सुन, मेरी बात सुन, शांत हो पहले तो। मेरा उस लुगाई के गेल्या कोई लागा डेगा नहीं है, ना पहले था, ना आज है, ना आगे होगा। जब मन्ने वा फूटी आंख नहीं सुहांदी तो बालक, ये तो बहुत घणी दूर की बात सै माँ। मन्ने के बेरा किसका डंगा। तो ऐसा बोल्या कर, कड़िया में गुना लिकड़िया कर। तेरे ती 70 बार कह रखी है, घर में और भी रवा है, समझ गया? तो फिर तो एक सुन, इतना बेरा पाड़ ले कि वो बालक सै किसका, ठीक है? और तक घर तै धक्के मरवावां इन्नू, चुटकियां में बाहर पाणी चाहिए वा। मैं कोई बंगाल का जादूगर कोनी, वो तो उसने बेरा कित काला मुंह करवाया है। इब तो उसने बेरा है, तड़के तेरा ताऊ ने बेरा पाटेगा और परसों सारा गाम ने बेरा पाटेगा। अर थू थू होंदी हांडेगी। अर सुण, इस तै पहला किसे नै बेरा पाटै, भला भगत तै उसके धोरै जा अर उसनै बूझ, अक कड़ा कड़ा मुंह करवा के, अर किसका पाप नै इस घर का वंश बणाण लाग रही है वा। वो बाळक इस दुनिया में नहीं आणा चाहिए, यो काम तेरा है। जा इबे, मुंह कान के देखै है, एक लुगाई कोनी संभाली जाती तेरे तै। बणेगा एक करोड़पति। और बता। ठीक ठाक भाई, आप बताओ। के चल रहा है? ये तो किमे ना चल रहा, बस ठाली को देख। तो सवाल जवाब तो बहुत करा करता, आज तूने पूछी नहीं भाई, के बात है, किस तरह बुलाया? मतलब पहले टेंशन में देखा मेरा भाई, किमे किमे भड़क सै, माथा में तोड़ी देख के समझ गया था। अमित, बेरा यार, साली या जिंदगी है ना, बहुत गंदी है यार। या के बताने की बात है भाई, सब नै बेरा है। मतलब, आदमी का न्यू कोनी बेरा पाटै, कद जीणा है, कद मरणा है, के घटेगा, के बढ़ेगा, कौन अच्छा है, कौन बुरा है, सब एक से लागै यार। पर एक बार परखणा जरूर चाहिए, आदमी का परख्या पाछै बेरा पाटै है। भाई, वो किसी ने कही है ना, बोला, वो पड़्या नहीं दिखा ना, उन्नै खड़्या के दिखेगा, हैं? हाँ। तो वा ए बात सै बाबा। पर न्यू है, अपनी जिंदगी न्यू कट जाएगी, न्यू हो जा। अच्छा, मैं बात सुण, क्यां खातर बुलाया था, पर वा बात जरूरी है जो बात करूँगा तेरे घर। बताओ भाई। साला बियर और सिगरेट मिल जाए ना, इसका नशा भी अलग ही हो जाए ना। बात इसी है, देख, तन्नै तो बेरा है, प्रीति मेरे खातर के है। दुनिया भाई। और जो या मेरी भाभी और भतीजा है ना, ये मन्नै गड़बड़ में लागै यार। तो फिर मेरे लायक कोई सेवा बताओ भाई। सेवा तो या है, मैं तन्नै बेरा घर नै बहुत कम रहूँ हूँ, किसी टाइम भी बाहर जाणा पड़ सकै है, किसी टाइम भी आणा पड़ जाए। तो फिर भाई, इसमें मैं के कर सकूँ? घर में तो मैं भी ना रह सकता। घर में रहना पड़ेगा मेरे। मैं तन्नै गैल घर में लेके चलूंगा। मन्नै कौन रहण देगा भाई घर में? मैं कहूँ हूँ, मैं रखूँगा, किसकी औकात नाट जाएगा। सिर्फ तन्नै एक चीज करनी है, ये के खा रहे हैं, के पी रहे हैं, कित आ रहे हैं, कित जा रहे हैं, जो खावै है, वो किसा दे रहे हैं, इन चीजां का ध्यान रखना है। क्योंकि कुत्ता वाला दिमाग हो रहा है इनका। और अगर जब थोड़ी सी भी ऊंच नीच होगी ना मित्र, तो तेरी कसम इनकी जिंदगी खराब कर दूंगा। टेंशन क्यों लिया भाई, जब इतनी परमिशन तन्नै दे दी, तो रुकते कोनी आएंगे। बस तो, अरे इन्हें थोड़ा सा भी शक नहीं होना चाहिए, या भी चीज़ ध्यान रखिए। शक तो 1% भी कोनी हो, मन्नै घर के भीतर बाड़ दे बस। मैं इन्हें एक ही बात कहूँगा, अमित के घर में कोई नहीं है, सारे बाहर जा रहे हैं, 2-4 दिन की बात सै। रोटी राटी खाने का, छोरा नै बनाने में दिक्कत आवै, इस मारे ले आया हूँ, ठीक है? कोई दिक्कत कोनी, जो भी बहाना मारा है। मार ले इसकी एक घुट रह रही, क्यों खेल बना रहे हैं? चल ना, बच रही है इसमें, वो बच रही है। इसने तो रहण दे। क्यों रहा है? तू मन्नै सिर्फ न्यू बता दे, इस ढूंढ में यो चाल के रहा है? के चाल रहा है? मन्नै के बेरा? थम बता दो मन्नै के चाल रहा है। अच्छा, तन्नै नहीं बेरा? मन्नै के बेरा? तन्नै कोन्या बेरा? कोन्या बेरा मन्नै। तन्नै सब क्यां का बेरा है, धरती के तले का भी। जाण बावली मत बने। मन्नै सिर्फ इतना बता दे, अपने इस पेट में किसका पाप ले हांडै है तू? क्यों बताऊं? है कौन तू? कोन्या बताऊं। अच्छा, इतनी छूट ना मिल रही इस ढूंढ में। जान तो मार दूंगा। तू हट नै, तू है कौन है? म्हारे बीच में बोलने वाला है कौन तू? आज सोच समझ के लगाइए, समझ में आएगी। तेरी अक्कड़ सै ना, या कर कर नहीं, मैं जाणू हूँ। शाबाश, ये गुल खिलण लाग रहे हैं। मतलब एक चाचा थोड़ा था, इब यो भी। ये जुबान है ना, पकड़ो मत। अरे तू छोड़ दे ना। तेरे तै समझाई थी ना हिंदी में, तेरे बात समझ में कोनी आई, हैं? छोड़ ना चाचा, मेरे पीठ पीछे ये सारी चीज होण लाग रही है, कमी भी अपनी और ऊपर हाथ भी अपना है। शाबाश। पर कोई बात ना, ये भी इन चीजां का फैसला होगा। घरां ताऊ आगे सारी बात बताऊंगा ने, जब बेरा पाटेगा, सारी पोल पट्टी उड़ै खोलूंगा। चल एक काम कर, आज तेरा यो बहम भी काढ दूं। चल तू आज ताऊ आगे चल, चल। वाह री सूस का घर का। तू चाल आगे। ठीक है। चाल है। सारे पाते हैं बिरंग की हो यार। अरे, इतने पूरे, देख, के बदतमीजी है? बदतमीजी कोनी भाई, इसने बूझ ले के बदतमीजी सै। इन्हें शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? के मतलब? मन्ने शर्म चाचा? शर्म तो तन्ने आणी चाहिए। अरे क्यां की शर्म? के रासा सै? ताऊ रासा इनने पूछो, के चाल रहा है ढूंढ में? मेरे तो पाछे इन दोनों का के चाल रहा है ढूंढ में, इनने पूछो। के कहण लाग रहा तू? हैं? कि मैं रिश्ता की शर्म कर ले? रिश्ता की शर्म तो इन्ने खो दी, हमने कोनी खोई। और इसके के मारे हैं? दो रैपटे अगर जे इसके टेक देंदे तो सारा घर ठीक चलता। के कहण लाग रहे ये? ठीक कह ताऊ, मैं बताऊंगा इन दोनों के बीच में के चाल रहा है। या प्रेग्नेंट है और इसके पेट में इसका बालक है। हैं? भाई। विक्की। मैं बताऊं सारी बात के थी? बता ले, इतनी देर बाहर गई थी, इतनी देर में इकट्ठे कर लिए, क्यां तै कर रखे इकट्ठे तन्ने? तू चुप रह, बोल मत किमे। मेरी बात सुनो भाई। मन्ने बच्चा चाहिए। एक तू जाणे, तेरा काम जाणे। आए, मन्ने तू बेटी की तरह मानी थी, हैं? इतना सब कुछ चाल रहा था अर तन्ने कद्दे भी मेरे तै नहीं बताई। भाई, उसकी के गलती है? मन्ने कोनी बताण दी। मैं न्यू सोचूं था किसे ढाल सब ठीक होए जा, होए जा, पर ना, कोनी होना था ने। और भाई, सब तै बड़ी बात यह है, गलती मेरे पे भी हो रही है। मैं नशा घणा करूँ हूँ और नशा नशा में इसके गैल मेरे संबंध बन गए। फिर उस दिन तै मैं इसका ध्यान रखण लग गया। नशा ना, यो स्वार्थ है, स्वार्थ है अपने। तो चुप रह, सारी बात का बेरा पाट गया। तू क्यों मारण लग रहा है? ते तो बोला ना, चुप। हाल तू टैं टैं करण लाग जाएगी। भाई, असली बात तो इन तै पूछो, ये बतावेंगे दोनों दे आखड़ी। या समझदार घणी बन रही अपने आप में। ठीक है, सारा भांडा फूटेगा ना, इब रह भी के गा। तो सुनो, हमने इस घर में तै और जितनी भी प्रॉपर्टी है, म्हारा हिस्सा चाहिए, बस बात खत्म। हम तो न्यू सोचां थे सारी प्रॉपर्टी म्हारे नाम हो जाएगी, पर उससे तो पहला सारा खेल की बात। अरे, एक प्रॉपर्टी के चक्कर में तुमने इतनी गंदी गंदी सोच, हैं? अच्छा। इतनी गंदी हरकत। चुप रह जाइए, समझ गया? तो इसमें हमारी गंदी हरकत के है? अरे, ये सारे फैसले थोपे गए हैं। गंदी हरकत कोनी, बाहर ने छोरी गैल मुंह मारा है, वा गंदी हरकत कोनी, वा कोनी दिखी तन्ने? अच्छा, हमारी सारी जिंदगी के फैसले लेने इनने के हाथ में है के? बचपन तै मैं ओट जोट हो लिया, के देख्या मेरी माँ ने? सारे फैसले तो इसने लिए हैं। मेरी बात सुन। मेरे ब्याह का फैसला भी इसने लिया। मेरे ना थी या पसंद है, यो खूंटा घाल दिया मेरे गल में। मैं तो कहूँ था ना ताऊ कि मैं किसी और तै प्यार करूँ हूँ, और तुमने के चाहिए था? इस घर का वारिस। के बात है, वा किमे और कुत्ता पिल्ला जामा हो के? वारिस तो वा भी देवै हो, वो वारिस क्या है? टाडन की जरूरत कोन्या। ठीक है, वारिस तो वा भी देवै हो। मन्ने बताओगा कोई? इस घर में कोई बड्डे छोटा के कोई संस्कार होया करे, उस संस्कार के तहत मन्ने इसका प्रथा करया था तेरी गैल। ठीक सै, इस प्यार में किधर है, हमें बता दे। ना तो किसे ने तुम पकड़ ल्याओगे? प्यार, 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 यो कौन सा मतलब होया? तो मैं ना था राजी, ना ही राजी, ना तो राजी, तो आगे भी तू राजी कोन्या रहे। ना होने। ठीक है, ये खुल गया मेरा। फैसला कर दो, जो म्हारा हक बणे, हमने म्हारा हक दे दो, हम ढूंढ ने छोड़ के चले जावांगे। मैं थारा कौन सा हक ले रहा हूँ, पहले तो न्यू बताओ, मेरे कोई औलाद सै? हैं? अरे इस हक ने हम कित लेके मरांगे, न्यू बता दे। थारा कौन सा हक लेके खा रहे हैं हम? तो फिर? फिर के? यो फैसला आपने इसके ऊपर क्यों थोप्या? अक इस घर का वारिस चाहिए, और वो भी इसे की कोख तै। वारिस तो यो भी होगा ना इस घर का, अक यो किते और तै ठा के ल्या रही हूँ मैं। मन्ने थारे नाम करण में कोई दिक्कत ना थी, लेकिन जो लक्षण देखे थे ना मन्ने थारे कुणबे के, न्यूए करके मन्ने इतना पेट काट काट के या प्रॉपर्टी बचा रखी है कि थारे भविष्य में काम आवे ना। तम इसके लायक कोन्या, तम लायक हो पुलिस के। ठीक? भाई साहब, इब घर के मामले में पुलिस के करेगी? और खामखा किसे और ने बेरा पाटेगा, इसने आड़े जाण दो, सारा मामला ने रफा दफा, हमने कुछ कोनी चाहिए। ना, बहुत देर कर दी। एक तो जो भाई करेगा ना, वो ही होगा। और सही कही है किसी ने, बैरा में पड़ा तो कुछ कोन्या, के इशारे करे उसका नहीं। मत। खड़ा हूँ मैं उरे। तो गलती होगी। हाँ, गलती होगी। आगे ऐसा कुछ नहीं होगा। पर कई गलती और कई चोट इसी होया करे, जिन्हें ठीक होणे में पूरी उम्र लिकड़ जाया करे, पर ठीक नहीं होती। तमने उसी गलती कर रखी है। तो, ठीक है। देख, भाई, मैं मिलाऊं। मैं बोलूं तो पुलिस, पुलिस बात तो मैं ही दाब दूंगी। कोई बात नहीं। अरे तू डट जा एक बार, तू शांति तै खड़ी हो जा। तू तो वो पर मैं दाब दूंगी। माँ। छोरे तै क्यों दबाव है? हेलो, पुलिस स्टेशन। वो, सुनो, विक्की, हाँ जी, लोकेशन पे जाएं, एक बार आइयो जी। प्रीति, तू समझा नै। मैं के समझाऊं माँ, उस टाइम पे ना दिखी तने। बाबू, अर जो मेरे तै गलती हुई है ना, वो इन्हीं के कारण हुई है। कोई बात कोन्या बाबू, मैं इस बालक ने लेके उरे तै चली जाऊंगी। बस अफसोस तो एक बात का है, काश आज मेरा बाबू जिंदा होता तो आज जो मेरे गेल हो रहा है वो ना होंदा। क्योंकि आप उस टाइम पे मेरे मरते बाप ने वादा दिया था कि मैं मेरी बेटी बना के रखूंगा। और इब जो मेरी जिंदगी में होगा वो तो राम ए जाने। ना, चल बेटी भीतर। चिंता मत कर बेटा, तेरे बाप तो वचन दे के ल्याया था ना कि बेटी बना के रखूंगा, तन्ने अपनी बेटी बना के रखूंगा। इसका नहीं झाड़ना पीछे। मैंने तेरे तै न्यू कही है, तू चुप रह जा। ठीक सै, बस। चली जा रे तै। और सुन, तू इसके धोरे तै हट ले, कह दी है तेरे ताई। तो आगे कुछ भी नहीं हो ऐसा। आगे तो ये सब क्यों हुआ बतावेंगे। और मैं तन्ने कहूँ, इनने मेरी आंख्यां आगे तै काढ दे। भाई, सिर्फ 5 मिनट इंतजार करो बस। इब आ जा पीसीआर, इनके कर्मां की सजा ये खुद भुगतेंगे। तन्ने मैं बेटी बना के ल्याया था ना, तो बेटी बना के रखूंगा, ठीक? तेरी जिंदगी, इब आगे तै तेरी जिंदगी में कोई कमी नहीं आण दूंगा। और विक्की, तन्ने गलती चाहे जानबूझ के करी है, चाहे अनजाने में करी है, इस गलती की सजा तन्ने जरूर मिलेगी। सजा मिलेगी? आगे तै इसका ध्यान रखना तेरी जिम्मेवारी है। पर इब जीऊं तो मैं, के यो? मेरी खातर तू मर लिया। आ गई पीसीआर। जिंदगी में कई रिश्ते इसे बनाने पड़ जाए जो ना चाहते हुए भी समाज में देखने पड़े हैं।